हाय। दे दिया ना धोखा, कर दी ना बेवफाई। मेरी बात तो सुन ले एक बार, तमन्ना। पहला मैं विधवा थी, तो मेरा सबर था। अरे माथे पे सिंदूर होते होड़ भी मैं विधवा हूँ, फिर क्या फायदा इस रिश्ते का? मेरा दिमाग खराब ना करे, चल हट। अरे तेरे जी में क्या आ रही है, मानता क्यां तै कोनी? तो मेरे गेल क्यों पड़ रहे हो? संदीप कै ला दो पल्ला। सही कहा बाबू, जब भाई खुश नहीं है, मैं तो राजी हूँ, मेरा कोई दिक्कत कोनी। डट जा एक बार, तन्नै एतराज कोनी, हमनै सै। अर तन्नै शर्म आई या बात कहंदे नै? इसका अर इसका जोड़ा मिले है? तो कुआं में धक्का दे दो, मेरे क्यों गेल पड़ रहे हो? ओए, मेरे ते भी पूछ ल्यो, मेरी भी जिंदगी होगी। बस, करवा दी बेइज्जती, न्यूए बुलाया था के मैं? गुस्से में ना हो जी, समाधान काढांगे। तो और क्या करूं? अगला सांप नाथ कै गया। कोई बात ना जी, कर लेंगे बात उसने। बात सुन ल्यो जी, मैं इस छोरी नै छोड़ूं कोन्या। अर गैल जो ब्याह में सामान दिया था ना, गाड़ी टूम, सारा सौदा गिण गिण के लेके जाऊंगा। बाबू, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, क्यों मेरी जिंदगी का तमाशा बनाण लाग रहे हो? मन्नै कोनी करणा यो ब्याह, अर जबरदस्ती के रिश्ते कदे नहीं चाल्या करते। रोण की जरूरत ना है छोरी, तेरा बाबू जीवै सै इब्बे। इब ताई तो ये नाटै थे, पर इब मैं नाटूं सूं। ई घर में तेरा ब्याह होण ना दूं मैं। अर सै भी के इन धोरै? एक नौकरी नौकरी थी जिसके ऊपर उछल रहे थे, अर वा भी गई। बाबू, रुक जा, शांति तै बात होया करै ये। इब तुरता फुर्ती में बात हो रही बाबू, के बेरा बाद में मान जा अगला। शांति आले काम तो ना कर रहे अगले, चालती ए कोना इनकी। हर चीज नै टेम चाहिए करै जी। हाँ, मांगण रे टेम आप्पे सब किमे ठीक कर देंगे। कोई ना, थारे मन की भी कर ल्यो, 2 दिन का टाइम और दूं हूं, के तो अगले नै मना लियो ना, अपनी छोरी ले जांगा। कोई बात ना जी, 2 दिन का टाइम दिया है ना, मना लेंगे हम छोरे नै। चलो। ठीक है। कोई भी ऐसा लम्हा नहीं है जिसमें मेरे तू होता नहीं है। आगी? आगी, पर मेरे आण की खुशी कोनी हुई? ना, खुशी तो है। बेरा ना, उदास उदास लाग्या चेहरा, किमे कोई बात है? ना, किमे बात कोनी। झूठ भी कोनी बोलना आंदा, प्यार करूँ हूँ मैं, चेहरा देख के समझ सकूँ हूँ कि बात सै कोनी। तावली सी बताओ के बात सै? ओ यार, मेरी भाभी है ना? हाँ। न्यू कहे तेरे पल्ला लावांगे। पल्ला लावांगे, फिर आपने हाँ कर दी? ना, तेरे बिना मैं रह कोन सकता तमन्ना। मैं भी ना रह सकूँ। अर जै या ही बात चाल रही है घर में, तो तू घरक्यां तै बात कर ले अक मैं किसी छोरी तै प्यार करूँ हूँ, अर तावली सी घर नै रिश्ता लेके आ जा। देख, जै तू किसे और का हो गया, तो मैं मर जाऊंगी। इसा कोनी होवै, ठीक है? अर विश्वास रख मेरे पे, मैं ब्याह सिर्फ तेरे तै करूँगा। साफ नाट्या मैं, ठीक है ना? पक्का वादा ने? पक्का। आ जाइए। अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। आगे के, के रहा? के रहा था? क्यों, के बात होगी जी? इब भी क्यों भूंडा मुंह कर रहा तू? सही कर रहा भूंडा मुंह, तन्नै बेरा कोन बाबू, नाट ग्या वो बजरंग साफ। तो फिर इब? फिर इब के, 2 दिन का टाइम दे के आया सूं, अगले नै किमे सलाह घाल दी ठीक सै, ना छोरी ले आऊंगा आड़े। या ये बात ओड़ै छो में कह गया है। बाबू, इस ढाल के काम आराम तै होया करै, ना कि जल्दबाजी में। ये आराम तो उननै माननी तो कोन्या, कै दिन हो लिए मना लिमी खींचते नै। किसनै बताओ बाबू, नै ज्ञान की जरूरत कोन्या। हमेशा न्यू होया करै फैसले, छो में होगे बात बणाएगी बढ़िया। फिर मैंने गलत फैसला लिया के? छो में गलत फैसला लिया जाया करै, आपनै बेरा कोनी के? छोरी नै उड़ै बैठाए राखूं, हैं? अच्छा लाग्गै है न्यू? गुस्सा इंसान की मति भंग कर दिया करै, और प्यार तै सब किमे मान्या जाया करै। बस रहण दे तू प्यार व्यार। मन्नै बेरा जी सै सारे, जब ताईं आडी लाठी ना पड़ेगी ना उनके ऊपर, जब ताईं उनका दिमाग भी ना चालै। कोई ना बाबू, तन्नै जिस तरह सही लाग्गै उस तरह कर ले। हाँ तो करता आया। जा भाई तू, छोरां नै क्यां तै छो में आ रहे हो आप? बात तो इसी करण लाग रहा सै, उड़ै भी मांगा मुंह बणा खड़ा हो गया। तो वो भी ठीक सै अपनी जगह। ये घर में सारे ठीक सैं, एक सासरा मैं ही गलत सूं। सोए, बोलण का कोनी बेरा, किमे बोल द्यो हो। कित चाल्या? काम जाके आऊं था। के सोचा है? मेरा बाबू, थमने जवाब का बेरा कोनी पाट्या के? मैं साफ नाट गया, मैं अपनी जिंदगी मेरे हिसाब से जीऊंगा। मान जा भाई, क्यों मेरी माटी पिटवाण लाग रहा है? माटी क्यों पिटा है? नाट जाओ। बाबू, जन सुहांदा ना भाई, उस दिन भी नाटा था, आज भी नाटा है। जहर ल्याके दे दे, मर जाएगा। ये शिक्षा दी है, इसने समझांदा तो कोनी। मर जाएगा। मैं फांसी घालण रही हूँ मैं इसका। फांसी तो म्हारा घल री गल में, बेइज्जती होण री सारे। बेटा, राख ले तेरा बाप की पगड़ी की लिहाज। दो दिन का टाइम देकर जा रही है वो। माँ, मन्ने आप तै के कही थी, अगर इनका मन नहीं है ना, तो जबरदस्ती मत ना करो। अर धक्के के रिश्ते कै दिन चलेंगे? ठीक है बेटी, यो रिश्ता बणा कोनी, अर चली जाइए अपणा घर नै। या चाबी दे। मैं काम जाके आऊँ बाबू, गाड़ी की चाबी दे। किसकी गाड़ी? अपनी है। तेरी कड़ तै आई, इसका बाप ने दियोड़ी है। अगला ने जो शर्त धरी थी ना, वा भी पूरी करनी है। सब किमे बेच बाच के हिसाब करूंगा इनका। ये ढूंढ भी बेचना पड़ेगा। बाबू, मन्ने कुछ ना बिकवाणा बाबू। ना ठीक है बेटी, तेरा बाबू बेचण दे। माँ, मैं के करूँ इनका, जब मन्ने मेरा सुहाग ही छोड़ के चला गया, मन्ने ना चाहिए सब कुछ। ए, तू तो किम्मे कोनी करे, तेरा बाप तो म्हारा पीछे पड़ रहा है। फिर बाबू, बेचना जरूरी है के? कि ब्याज में रुपये ठा लेंगे, तो हम तड़के कित तरा होंगे, हम कित तरा होवांगे? लिया 18 लाख रुपए की जरूरत है, ले देगा? फिर गाम राम मर गया के? और ठा लेंगे, सह सह तार देंगे। ले दे भाई, हम तो टाल कर देंगे ढूंढ बेचण की, हमने तो म्हारी इज्जत चाहिए। तू गाड़ी बेचोगे, बेइज्जती कोनी होगी अपने गाम में? बेइज्जती तो हो ली रे, और तू करण लाग रहा। बाबू, यो तो किते बेइज्जती कोनी करांदा, इब ताम करवाओ हो। चुप हो जा तू। गाड़ी तो इसा तावला लेके भाज ले है, उसकी छोरी तो इतनी नफरत करे सै यो। थारा घणा यो है ना, मैं कर लूंगा ठीक सै। मन तो सै कोनी मेरे गेल धक्का करो थाम। धक्का कोनी बेटा, देख ले म्हारी इज्जत कान्या, हम भी समाज में रह जांगे बोलण जोगे। ए माँ, देख लिया, ल्या, कर लूंगा मैं ब्याह। टेम पे बदल तो नहीं जाएगा? एफिडेविट बना दे इनका कोर्ट में, इन बातां का। सही कहा है, देख लिए। खुद की औलाद पे यकीन कोनी, बदल जाएगा के टेम पे? तू डट जा ना, खुट्टी सै, तन्ने कोनी ज्ञान इतना। छोड़ इसने तो। सुधर जा, ना बोल्या कर बीच में। मैं समधी धोरै फोन करूँ। हाँ, कर दे फोन। छोरा मान गया। कोई पंगा करवाएगी ये लड़की। के बात, आज तो बड़े खुश हो? खुश तो मैं रहूँ हूँ। मेरा असर है। मेरी बात सुन, आप एकली चलांगे घूमण, किसे ने गेली कोनी ले जावां। ना यार, मैं अकेली कोना चालूं, मेरी सहेली तो चालेगी पूनम। ना, पागल है के, सिर्फ आप ही दो है। अरे यार समझ ना, घर के ना मानेंगे, एकली ने क्यूकर भेज देंगे घर के? और जो छोरी का नाम लेऊंगी तो फिर उन्हें कोई दिक्कत ना रहेगी और फोन फान वाला झंझट भी खत्म हो जाएगा। घूमण जाण का फिर कोई मजा आए ना आवे यार, बीच में तू। मूड खराब ना करे, वा जागी तो जागी। ठीक सै, फिर अभी जान दे कोनी। यार क्यों करण लाग रहा है नू? वो पड़ी रहेगी साइड में, घूम लेगी, फिर लेगी, अपने एंजॉय कर लेगी अलग तै, आप ही अलग तै। अपने के लिए एंजॉय हो है, कोनी माने मेरी बात? ठीक सै, कर ले जो करे वो। दोनों चलांगे तो। हंस के दिखा एक बार। हंसी तो आ ना रही मन्ने यार, सच में घर क्यां ने के कहूंगी मैं? के बात कोनी, और कोई बहाना मार दिए, उसने और किते छोड़ दिए। घर क्यां ने बता दिए, नू कह दिए मेरे गेली जागी वा, लेकिन और किते छोड़ देंगे उसने। ठीक है। अच्छा, तो फिर नू करा करो दिमाग वाली बात, बाज ले है बस मुए। चोखा काम कर दिया आज तो। चलां फिर, अब वार हो जाएगी। चलो कित, रोटी तो खा लेते। माँ, रोटी का तन्ने बेरा है, और जाके वो कहेंगे, एक आधी खानी पड़ जाएंगी। अरे तू तो खा लेगा, फिर तेरे बाबू तो ना खाओ छोरी का। दिया था लाडू तने चाह गैल, अर तने बेरा सै, गूंद का काम इसा ए हो सै, मेरा शांति काम चल जाएगा। वार हो जाएगी, जान दे, वो लत्ते उढ़ाण वाला काम भी जरूरी सै छोरी का। ठीक सै, जा आओ। ठीक सै। बहू ने कोनी ले आई जी आप? घर में काम था जी, फिर आ जाएगी वा। आनी थी ना जी वा तो। कोई ना, करवाओ आप जो करवाना सै। बजरंग, ले बेटा, या उढ़ा दे और मांग भर दे। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे, सारा जग छोड़ा हुई, मैं तो पराई रे। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा हुई, मैं तो पराई रे। रब्बा मेरे, इश्क किसी को ऐ हाय। दे दिया ना धोखा, कर दी ना बेवफाई। मेरी बात तो सुन ले एक बार, तमन्ना। क्या सुन लूं यार, जब तन्ने ये सब करना था तो क्यों खेला मेरी गैल खेल? मेरी मजबूरी थी। क्या मजबूरी थी? इंसान की इसी कोई मजबूरी कोनी होंदी। ये मजबूरी तन्ने जानबूझ के बनाई है। यो सब तेरा एक खेल था। तन्ने बेरा था ना, या नू कोनी माने, अर अपने जाल में फंसाओगा तो या फंस जाओगी, अर बाद में मैं अपनी भाभी के साथ ब्याह कर लूंगा। के मिल गया तन्ने मेरी गैल खिलवाड़ करके? मेरी एक बार सुन ले, फिर तू चाहे किमे कर लिए, जो भी सजा देगी ना, मन्ने मंजूर है। मेरा यो कोई ब्याह कोनी, सिर्फ लोक दिखावा है। पत्नी है ना वा, नाम मिल गया ना। सिर्फ नाम नाम है, मन तै पत्नी तू है। मन तै क्या हुआ यार, तू घर में लेके जा सके है, मंदिर में चाल सके मेरी गैल, रिश्तेदारी में, ब्याह सगाई में, फंक्शन में लेके जा सके है? सारा ले जाऊंगा, थोड़ा टाइम दे मन्ने। इब तक इतनी झूठ बोली है, आगे भी नू झूठे बहाने बनावे है। मेरा मर जाना ही ठीक रहेगा। कुछ भी कोनी म्हारे बीच में इसा, और आस्ते आस्ते सब ठीक हो जाएगा। नू बता मेरे। तू सौगन खा, सब कुछ सही कर देगा। हाँ, कर दूंगा। पक्का? पक्का। बस रो ना तमन्ना। मैं क्यूकर बर्दाश्त करूंगी इसने, नू बता। मन्ने कुछ समझ में ना आ रही। तू शाम ने घर आ जाओगा, वो तन्ने रोटी खुआओगी, तू सुबह आओगा, उसका चेहरा देख के आओगा, तू फोन पे बात, मैसेज कुछ भी कोनी करेगा, सब कुछ बंद हो जाएगा। तू रोटी की बात करे, मैं उसका हाथ का पानी भी कोनी पीऊँ, और इब भी नहीं, जिंदगी भर। ठीक है, बस भरोसा रख मेरे पे। पास रह के भी थी दूरी। तमन्ना। हाँ। देख यार, सुनी सुनी थी अक धरती गोल है, इब बेरा लाग्या अक सच में गोल है। के कहना चाहवे है? मतलब तो यो ही है, मन्ने चाह्या तेरे ती, तन्ने चाह्या किसे और ती, इब उसका ब्याह हो गया, भगवान ने तू फेर मेरे खातर छोड़ दी। इसा किमे कोनी, प्यार वो मेरे ते करे है। के हो गया जे शादी होगी तो? उनके बीच में पति पत्नी वाला कोई रिश्ता कोनी। अपना मन का तो के समझाना, बड़े बूढ़े कई बार कह गए हैं या बात, पर तू समझा लेगी तो ठीक रहोगी। इब वो किसे और का है और मैं तेरा। वो सिर्फ मेरा है, किसे और का कोनी। और तू कदे भी कोनी हो सकता, ना मैं तेरी और तू मेरा। तमन्ना, मैं सारी बातां भूलण ने तैयार हूँ, अक तन्ने उससे प्यार था या है। मेरे दिल के दरवाजे आज भी तेरे खातर खुले हैं। मैं आज भी तेरा उतना इंतजार करूँ हूँ जो आज तै 2 साल पहले करा करता। मान जा। तो क्यों करे है इंतजार? जब तन्ने नू बेरा है मैं किसी और की हूँ, किसी और ते प्यार करूँ हूँ, फिर भी क्यों धक्का ते गैल हो रहा है? तन्ने छोरी और मिल जाएंगी, तू किसी और ते प्यार कर ले, मैं ही क्यों? प्यार बार बार होया कोनी करे। जो बात तू कहण लाग रही है, या भी ऊपरले मन तै है। और फिर जब तू नू चाहवे है अक मैं अपना प्यार निभाऊं, तो नो प्रॉब्लम यार, तू तेरा निभा, मैं तेरे पीछे एकला रह के मेरा निभाऊंगा। मर्जी है तेरी, बाकी समझना चाहो तो समझ सके। इंतजार रहेगा तेरा, कदे भी आके इस दिल के दरवाजे खटखटाओगी तो मैं तन्ने तैयार खड़ा पाऊंगा। हाँ, आ जाऊंगा भाई, 3 बजे तक आ लूँगा। ना, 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 उड़ै बैठ जा, इस पे बैठ जा। ठीक है, मैं करूँ थोड़ी देर में भाई। मैं आप तै कुछ बात करना चाहूँगी। बोल। मैं आपने पसंद कोनी ना, तो कोई बात ना, पर आप इस तरह का व्यवहार ना करो जो घर आळां ने बेरा पाटा कि अपणे बीच में कोई रिश्ता है कोनी। घर आळां ने पहले कोनी दिखै थी? चाहे साबत गाम ने बेरा पाट जाओ, मेरे कोई दिक्कत कोनी। आप के है? शाणा, आपको तेरे समझ में कोनी आंदी? एक बार मेरी बात तो सुन लो। कोनी सुणनी मन्ने। क्यों ना सुणनी? ब्याह कर रख्या आपने। मेरी मर्जी कोनी थी इस ब्याह में, अर मेरे धक्के या फांसी घाल ली है, ठीक है ना? तो नाट जावे। तो नाटा था मैं तो, मेरी चाली तो कोनी। के बात फिर, ब्याह कर क्यों लिया? पीछे ना हट जाओ ए। मैं तो घणा हट्या था, मेरा जोर तो कोनी चाल्या। पर मेरी तो जिंदगी खराब कर दी आपने। मैं के करूं, कित जाऊं? आपने तो कोई रास्ता भी ना छोड़्या। पहला मैं विधवा थी, तो मेरा सबर था। अरे माथे पे सिंदूर होते होड़ भी मैं विधवा हूँ, फिर के फायदा इस रिश्ते का? मेरा दिमाग खराब ना करे, चल हट। हो गया माँ गरम पाणी? हाँ, हो गया। के बात, चाहिए था पाणी? पाणी तो ना चाहिए था। तेरे तै बात करण की सोचूं किमे। बोल बेटी, के बात है? मेरे घणी टेंशन हो रही है माँ। किस बात की? गुंजन का फोन आया था माँ, अर वा घणी परेशान हो रही है। इसी के बात होगी इब? क्यां तै दुखी है वो छोरी? दुखी तो साची है माँ। जब तै उसके देवर के पल्ले लाई है ना, उसका देवर उसतै मुंह तै ना बोल्या। बता नू भी होया करे, जब ब्याह हो गया अपणा रहो राजी खुशी, उसकी मर्जी तै तो होया होगा, पहले नाटे ना था। या तो है ही, लेकिन गलत बात है उस बटेऊ की भी। बोल लेना चाहिए, उसके सारे जिंदगी कटेगी उसकी। अर सब तै बड्डी बात तो या है माँ, उन दोनों के बीच में पति पत्नी आला रिश्ता कोन्या। बेरा ना भगवान ने किस टाइम उतारी थी या धरती पे, दुख पांडे ना छोड़ रहे, नू लागे है। इब तो जितने भी दुख है ना, सब ने मेरी बेटी का घर टोह लिया। अर माँ, दुखी तो या पहले ही ना थी, विधवा होगी थी, भगवान ने इसका सब कुछ छीन लिया था। नू सोचे थे इब खुश रह लेवेगी, देवर के पल्ले ला दी, भूल जावेगी सब किमे जो पहले दुख थे। पर ना, इन्हें तो दूने दूने दुख मिलते आवे हैं। के करूँ, देखा, बात करूंगी मैं उसकी सासू तै। और माँ, उसकी सासू तै बात कर लिए, जब तो मन्ने तेरे तै बताई, जै किसे आगे जिक्रा करती ना, बिना बात की लड़ाई करण पहुंच जाता। थमने बेरा तो है दोनों बाप बेटा के दिमाग का। हाँ, और देख, मेरे आगे किमे कोनी कहती वा, जब भी फोन करेगी ना, नू कहेगी, "माँ, मैं ठीक सूं।" और मैं नू सोचूं कि हाँ, ठीक सै वा। माँ, वा नू सोचे है, क्यों माँ तै भी टेंशन दी, मेरे तै बताई दी। बताई तो के, मन्ने जबरदस्ती पूछी है, परेशान सी लागे थी मन्ने वास्तव। मैं ही पागल रह गई, उसका भीतर का दुख समझ ना पाई। खैर, कर लूंगी मैं बात। हनुमान है? ओ हनुमान है? माँ, बाबू। हाँ जी। ना तू एक बात बता, जब छोरी की जिंदगी खराब करनी थी, फिर यो लत्ते आला दाग भी क्यों लगाया इसके ऊपर है? इसा के हो गया जी? मैं बताऊंगी। जब इन दोनों में लोग लुगाई का रिश्ता ही कोनी, तो के घर बसावेंगे ये? ना जी, इसी तो किमे बात कोनी लागदी हमने। दाऊ राजी राजी रहो ये तो। भगवान ने आंख दे रखी, आंधा मत ना बने। ई घर में देख लिया कर के होण लाग रहा के ना। ना के बात, जब बालक रोवे नी तो दूध नी पियावे के? तो कोई बात ना जी, पहले देवर भाभी का रिश्ता था, अर धणी बीरा में ढलद्यां ने थोड़ा सा टाइम लाग्या करे। कितना टाइम? माँ, बाबू, मैं बहुत राजी हूँ अर मन्ने कोई दुख कोनी, बहुत बढ़िया रहा। हमने दिखण लाग रहा, हमने चलाओ मतना, कितनी राजी सै तू। ठीक है, बाप लागूं तेरा। सच्ची में बाबू। इसी तो किमे बात कोनी जी, जो थम इतना बड़ा बवंडर मचा रहे हो। फिर हम खामखा आए सां घर में। किसने पागल बना रही छोरी तू? तेरे माँ बाप हम तेरा मुंह देख के बता देंगे, तू इस घर में खुश है कि दुखी है। अर जै इतनी बाहर हो रही ना मेरी छोरी, तो ले जागा, मैं ना छोड़ूं आड़े। फिर ले जा, कौन हाथ पांव जोड़े है, अर कै दिन बैठा लेगा? अरे बाबू, शर्म तो तेरी भाजगी, वो दिन भी भाई नाटै था, मैं भी नाटूं था, धक्का पर मैं था मैं। डट जागा मिंडा ससुराले। ये जोड़ा होना रोजाना पंचायत है। चुप रह के। बेरा है, किसे का आदमी है ये, नकली। जिसकी बेटी दुखी होगी ना, उसे नुए दुख होगा। हम इसका कितना सुए गाड़ दे, ठीक सै। ओए संदीप। बाबू। बकवास करना रे। इसका फोड़ दे ना भोभरा इसका, यो बात बिगाड़े सै अक सुधारे सै। बाहर नै ले। तमाशा दिखाणा लोगां ने। मैं बात बिगड़, बात तो ये बिगड़न आ रहे हैं। थारी औलाद है, काबू की कोन थारे? कोई ना जी, बालक सै। कोनी ज्ञान इसने। अर किमे बात ना जी, किमे गलती हो रही है तो हम सुधार लेंगे, थोड़ा बहुत टाइम तो दो। हाथ तो हम जोड़न लाग रहे जी, गलती में तो हम सां अक या छोरी इस घर में दोबारा ब्याह दी हमने। बाबू, मन्ने कह तो दी, मैं इस रिश्ते में बहुत घणी खुश हूँ। और रही बात उनकी, तो माँ तन्ने बेरा तो है, कोई भी नया रिश्ता जुड़ा है ना, तो उसमें थोड़ा बहुत ढलण में टाइम लाग्या करे। धीरे धीरे वो भी समझ जांगे मन्ने माँ। फिर क्यों अपनी भाभी धोरै फोन कर कर रोण लाग रही थी तू? तो बाबू, वा कोई और बात थी, और भाभी ने उस बात का मुद्दा बना दिया। देख बाबू, इब यो घर मेरा है, और इस घर में कुछ भी गलत होगा ना, तो इज्जत मेरी जागी, इनकी नहीं। मैं हाथ जोड़ूं बाबू, आइंदा इस घर में आओ, तुम मेरे तै पूछ लियो एक बार। देख बेटा, माँ बाप सां हम तेरे, अर छोरी दुख में देखांगे तो जरूर आवांगे। अर मन्ने इसा लगे किमे लको तो नहीं रही सै तू? ना बाबू, मैं दुखी कोनी, मैं बहुत खुश हूँ। और कितनी बार कहूँ मैं तमने, प्रमाण ने प्रत्यक्ष की जरूरत नहीं होती। माँ, मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ माँ। हो गई होगी तसल्ली जी इब। फोन कर लेंदे म्हारे तै, इसी कुसी बात थी तो। बैठो जी, ले चा पाणी बनवाऊँ हूँ मैं। आ जाओ। आ जाओ, चलो। पर हटा, क्यों धक्के तै गेल हो रहा है, जद अगली ने साफ मना कर दिया तेरे तै? तो के करूं? छोड़ दे अगली का पैंडा। छूटदी तो कोनी, प्यार इसा भूलण आला कोनी होया करे। तू पागल है पागल, या तन्ने किम्मे कोन समझदी, फद्दू माने है। जितना ज्यादा मन्ने फद्दू माने है, मेरा प्यार उतना ही बढ़दा जा है। अच्छा, अर अगली करदी ए कोनी, उसका के? चुप रह, खड़ा रह तू बस मेरे गेल। तू पागल है के? मन्ने और फद्दू मानेगी? पीछे नै हो ले, उसने देख जा, वा इन्नू नै चली जाएगी। हेलो। हाँ तमन्ना। आया क्यों कोनी यार? बाट देखण लाग रही हूँ मैं। बेरा है मन्ने, मेरी बात सुन, मन्ने कोई जरूरी काम हो गया आज, मेरे पै आया कोन जा। यो क्या मतलब होया? कोनी आया जा? मैं पागल हूँ के बाट देखण लाग रही? पागल कोनी, मेरी भी कोई मजबूरी होगी। और मेरी मजबूरी का के? हर बार मजबूरी गिणावे है तू। जब फद्दू बनाण लाग रहा है, तो नू बता दे ने। मैं फद्दू कोन बनाता यार। आदमी ने कोई काम हो भी जा, तै जमा सिर पर चढ़ जा है। मैं सिर पर चढ़ू हूँ? हाँ, और के? मेरी फीलिंग्स, मेरा प्यार, कुछ भी कोनी। तै यार, अच्छी बात करे है तमन्ना। मैं ठीक है, बिजी हूँ, एक बार बाद में करिए, हैं? ठीक है। तमन्ना, यार गुस्सा ना ठावै तू, वो कुकर टाइम दे देगा तन्ने, उसके भी घर लाग रहा है इब। बात तेरी सच्ची है, अक तै तू प्यार करे उसते, पर जद वा उसकी घर आली सारी हाण उसका ख्याल रखेगी, सांझ सवेरे रोटी घाल के देगी, हर टाइम उसकी चिंता करेगी, तो लाजमी सी बात है उसने भी प्यार हो जाएगा। और आज वो आया कोनी, यो इसे बात का सबूत है, प्यार हो लिया। इब उसने उसकी जरूरत है, तेरी नहीं। उसने मेरी ही जरूरत है। अर ना आण का कारण है, मजबूरी है उसकी। हो भी जावे इंसान की मजबूरी, तो के बड्डी बात होगी? तू मन्ने भटकाण की ना सोचे। मजबूरी का पहली बेरा लाग ले है, वो तेरे तै बता देता, मन्ने यो काम है। और तू फोन करके देख। तन्ने के बेरा ना बताई, बता दी थी उसने, मैं ही धक्का तै बाट देखण लाग रही थी उसकी। सही है वो अपनी जगह, वो मेरे तै प्यार करे है। हाथ क्यूकर लगाया तन्ने मेरे? तेरी इतनी हिम्मत होगी? सॉरी यार। तमन्ना, जो सच्चाई है वा तन्ने कबूल करनी पड़ेगी। मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतज़ार करता हूँ। मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। बजरंगे, बाहर निकल। के बात बेटी, और कौन है तू? मैं। तमन्ना, थम जाणो एक दूसरे नै? हाँ, पहली मैं काम करया करता ना, इसका भाई भी उड़े काम करया करता। काम करया करता? बात ना उलझाए ना, जो बात सै वा साफ साफ बता। साफ साफ ही बताऊंगा, मेरी बात सुन। मन्नै पीसे लिए कोनी, दुआए थे। एक मिनट, आ जा। पीसे? मेरी बात सुन, न्यू जुलूस थोड़ी काढ्या करें। और मन्नै के कही थी, मन्नै टेम दे, सब किमे ठीक हो जाएगा, मैं करूँगा। मन्नै तेरे सिर की कसम भी खाई थी। कब करेगा सब कुछ सही, कब करेगा? सब कुछ खत्म हो लिया, किमे कोनी बचा। अर तू मन्नै इब भी यो दिलासा देण लाग रहा है कि सब कुछ सही हो जाएगा। वा तेरे गैल गैल आई है, तेरे साथ निकल के। तू तो नू कहवै था, मैं उसकी शक्ल कोनी देखूं, उसका हाथ का पाणी कोनी पीऊं। यो सब के है फिर? तो मेरी शादी तो हो ही रही है, घर में तो रहना ही पड़ेगा। हाँ, सही कही, घर में तो रहना ही पड़ेगा। सारे वाइफ वाले हक तो देने ही पड़ेंगे। नाइस। मैं के हूँ? कुछ भी नहीं। ना, ना, सब किमे तू है तमन्ना। ठीक है यार। देख, अगर खुश है ना तू उसकी गैल? इसी कोई बात कोनी। खुश है ना तू उसकी गैल? बस इतनी बात का जवाब दे दे तू, हाँ या ना। मैं साइड हो जाऊंगी, मैं चली जाऊंगी। कई बात इसी हो जिनका जवाब आदमी दे कोनी सकता, क्योंकि वो जवाब उस पर होंदा कोनी। अरे के बात सै, हमनै बताओगे? बताओ बाबू। फिर आड़ै कर ले मीटिंग। रुक जा, मैं एक बार अभी मिल के बात करेंगे। हाँ। सही थोड़ा बात है। ठीक है। बिल्कुल। तमाशा ना करा जा, मेरे तो प्यार है थोड़ा तन्ने भी तो, हैं? मैं तमाशा करूँ? हाँ, एक बार। के चल रहा है भाई यो? मन्नै पीसे दुआए थे और अगला देंदा कोनी, मैं बीच में था। फिर ये बात आड़ै भी हो सकै थी। पंगे में पड़ना जरूरी हो के? बस होगी गलती मेरे पे। घणा रुपया आला हो रहा है के तू? रुपये देवान तांड है। कोई बात ना माँ, जाके आऊंगा, दिखाऊंगा, दुआऊंगा। या ये बात सै के किमे और सै? बता दिए बीबी। अरे पागल हाँ के मैं? हाँ बोलो, के कहो थी? क्यां तै बुलाया था मैं? वजह तो आपनै बेरा ही होगा कि किस वजह तै और क्यों बुलाए गए हो। बताओगे जद तो बेरा पाटेगा। फराटा और आप बहुत अच्छे फ्रेंड हो। हाँ, तो फिर? उसी के नाते मैं नू कहना चाहूँ कि वो बार बार मेरी जिंदगी में आ रहा है, बार बार कुछ ना कुछ हरकत करण लाग रहा है। और मैं जिससे प्यार करूँ हूँ, मेरा उसकी गैल सही है, सब कुछ बहुत अच्छा है। बस आप तै या उम्मीद करूँ कि आप उसने समझाओ कि यो सब गलत होण लाग रहा है, सब कुछ गलत है, किसी लड़की ने नू परेशान ना करे। तमन्ना, तू हमने पागल ना बनावे। जिस छोरा खातर तू इतना करण लाग रही है, वो तो अपना घर बसा के बैठा है, और फराटा तेरी खातर जान भी दे सका है। मन्ने बेरा है सारी बातां का, मैं फराटा के लायक कोनी। बस मन्ने परेशान ना करो, मेरे हालात पे छोड़ दो। तमन्ना, सुन मेरी बात, वो छोरा तेरे लायक है, मान ले मेरी बात। फराटा, तन्ने पिछला जन्म में कोई माड़े कर्म करे थे। क्या हो गया? जो इतनी सुथरी छोरी तन्ने छोड़ के चली गई। अर एक बात और भी है, उसने भी अगला छोड़ गया। अर रही बात, मन्ने उसकी आँख्यां में देख्या है, किते न किते वा तन्ने चाहवै भी है। काम की आई इसी चाहत डिम्पल? अरे वा कहण तै डरै है, मेरे कहण तै एक बार जाके बात कर ले। वा फेर नाटेगी, अर मैं उस खातर तड़पण लाग रहा हूँ। मन्ने ना लागदा इस बार वा नाटेगी। दर्द के आंसू देखे मैंने उसकी आँख्यां में। देखांगे भाई। देखना कोनी। जब भगवान ने चाहे तो मिल जावांगे दोबारा। तू जा तो एक बार, तेरा दोस्त हूँ यार, इतना तो समझूं हूँ तन्ने। पाओगी कितनी बुआ? इब फिलहाल तो तेरे दिल में है, और टोहण तै वा तन्ने मिल ही जाएगी। ठीक। जाया तू। ठीक। के बात होगी, क्यां तै टेंशन में बैठा है? जिंदगी खराब होगी यार। क्यों, के हो गया इसा? एक तो यार, मन्ने ब्याह कर लिया। अच्छा। वो तन्ने बेरा तमन्ना मेरी जान थी, उस तै मैं सच्चा प्यार करया करदा। कई बार बजरंग, आपां जो देखां हां ना, वो प्यार कोनी होंदा, एक लगाव सा हो है जो हो जा है। इब जिस गेल्या शादी हो रही है, उसने मैं चाहंदा कोनी, और जिसने चाहूँ हूँ, वा मेरे तै दूर होंदी जा है। तो तेरे मन में के है, तू के चाहवै है? मैं तो कुछ कर ए कोनी पा रह्या, सब किमे आपे होण लाग रह्या है। देख, तन्ने एक सलाह दूंगा, अगर मान्नै तो। कौण तेरे तै प्यार करै है अर कौण तेरा साथ देणा चाहवै है, इस चीज का तू बेरा पाड़ सकै है। क्यूकर? तू दोनुआं नै एक जगह बुला ले अर दोनुआं तै एक ए सवाल पूछ, अक मैं इस तै प्यार करूँ हूँ, तू मेरे इसके गेल ब्याह करवा देगी के? क्योंकि जो सी तेरे तै सच्चा प्यार करै है ना, वा ए त्याग कर सकै है। प्यार का नाम ए त्याग होया है। किमे समझ में कोनी आंदा, खोपड़ा पाटैगा। अरे छोटी सी बात है, करके देख, हकीकत तेरे स्यामी आवैगी। लगाव और प्यार का फर्क का तन्ने बेरा पाट जाएगा। चाय बना ले दो कप यार। चल मैं ल्याऊँ, बैठ। हेलो। गुंजन। हाँ जी। मेरी बात सुन ध्यान तै। बोलो। वा लड़की आई थी ना अपणे घर नै? हाँ, जिसने रुपये दे रखे थे। हाँ, वो जो रुपये वाला मैटर था ना, वो झूठा था। मैं उसतै प्यार करूँ हूँ। सुणो मेरी बात, और अगर मेरा साथ देणा चाहो ना, अगर मन की में मान्नै है, तो मेरा ब्याह करा दे उसतै। मैं उस बिना रह कोनी सकदा। ठीक सै तो मन्नै बताओ, करणा के है? जो जोहड़ आला पार्क सै ना, उसके पीछे आ जा, अर तू उसके मुंह पै नू कह दिए, मैं जमा खुश हूँ, थाम ब्याह कर ल्यो। बस इतनी ही बात है? हाँ। कह दूंगी। और कुछ? ना, आ जा। आज समझी हूँ प्यार को शायद, आज मैं तुझको प्यार करती हूँ, कल मेरा इंतजार था तुझको, आज मैं इंतजार करती हूँ। तेरी किमे गलती कोनी तमन्ना, परिस्थिति इसी थी। अर मैं तो इब भी तेरे तै नू ए कहूँ, उसने गलत करया है तेरे गैल, तो फेर भी तू प्यार करै उसतै, या तेरी अच्छाई है, उसकी नहीं। हेलो। तमन्ना। हाँ। अपणा साथ यार आगे कोनी चालै। और मेरी बात सुण, तू एक बार आ जा अर मेरी घरआली आगै नू कह दे, म्हारा जो भी था, आज के बाद सब खत्म। थम दोनों खुश रहो, तो उसका भी यकीन हो जाएगा अर हम फिर जिंदगी खुशी खुशी बिता लेंगे। के करवाणा चाहवै है तू? मैं या ए इतना चाहूँ। सब बाकी ना था के? और कसर रहगी? मेरी बात सुण, जो जोहड़ के पीछे पार्क है ना, उड़ै आ जा, मैं यार घर बसा ल्यूँगा, ठीक है? जै मेरा आया तै तेरा घर बसै है, तो मैं आण नै तैयार हूँ। इब क्या करेगी? हैं? जागी? हाँ। नू ना जावै, पुलिस नै गैली लेके चाल, उसनै भी तो बेरा पाटै। पुलिस? हाँ। पुलिस के करेगी इसमें? मेरे एक हाँ ना तै उसका घर बस जाएगा, इसतै बड़ी चीज के है? अर बढ़िया है, सारी उम्र याद तो रखेगा कि एक ऐसी बंदी तै प्यार करया मन्नै। पुलिस वो करेगी। मेरे खातर सब किमे करण नै तैयार है। पुलिस वो करेगी जो आप ही ना कर सकते। मेरी बात मान एक बार, चल। गलत है, मैं ना कर सकूं। प्यार करूं मैं, के हो गया? वो किसी और तै करण लाग गया तो, पर मन्ने तो करया है ना सच्चा। बजरंग, कित सै वा छोरी? आड़ै ही है। अच्छा। मेरी बात सुनो। बोलो। तेरे कोई दिक्कत तो नहीं है? ना, मेरे कोई दिक्कत कोनी, बल्कि मैं तो बहुत खुश हूँ। धक्के का रिश्ता कै दिन चालेगा? भगवान ने मेरी किस्मत में लिख रखा था यो सब। मैं तो पहले भी विधवा थी, और आज भगवान ने ब्याह करया, तो भी मेरे जीवन में तै सारी खुशी खोस ली। और मैं तो न्यू चाहूँ कि आप हमेशा खुश रहो। तमन्ना, मेरी बात सुन। अपणे बीच जो भी था ना, आगे वो कुछ कोनी रहो इब। मैं मेरी घरआली गेल रहूंगा, ठीक है? न्यू कुकर ठीक है? सारी तेरी मर्जी चालेगी। तन्ने तो 1 मिनट लागी कहण में, या इसका कोनी। रहण दे फराटा, इन सब बातां का कोई मतलब ना है। पुलिस? पुलिस? किसने बुलाई है? फराटा किसका नाम है, उसने बुलाया हूँ। हाँ, मन्ने बुलाए हो जी। न्यू थोड़ी होया करै बजरंग, जो जिस तरह तू चाहो है। तो तू बता दे, मैं के करूँ इब? किमे कोनी करना, गलती होगी सी, आपका टाइम खराब करा। आड़े आपकी कोई जरूरत कोनी, म्हारे रिश्ते नाते हम आप संभाल लेंगे। जाओ आप। तमन्ना बोल, पाछे किमे नहीं है। के बोलूं यार, पागल है के तू? जब मैं कहण लाग रही, मन्ने कुछ कोनी चाहिए, यो खुश रहो, फिर चाहे किसे के साथ रहो। तमन्ना, गुंजन, मन्ने न्यू सोची थी, थम इन दोनों ने बुलाऊंगा और न्यू कहूंगा, मन्ने भूल जाओ, जोण सी भी मन्ने गलत समझेगी ना, वा ए मेरी कोनी। इब मैं के करूं? थम तो दोनों मन्ने सही समझो हो। तू अपना घर बसा, अपनी वाइफ के साथ रह। अर गलती तो मेरी है, जो मन्ने सब किमे बेरा लागण के बाद भी रिश्ता राख्या। मन्ने उड़ै ही सब किमे खत्म कर देणा था। जब समाज ने थारा दोनों का रिश्ता बनाया है, तो मैं कौन हूँ उसने खराब करण आली? यो तो बहुते गलत हो जाएगा ना, और मन्ने तो कोई और भी मिल जाएगा। और या बेचारी, या कित जाओगी? इसतै अच्छा यो ही होगा, थम दोनों कट्ठे रहो खुशी खुशी। माफ कर दिए, मैं आगे तै थारी जिंदगी में कोनी आऊँ। अर जी आप। तेरी